जेन ह जनम देथे, फकत उही भर माँ नो हे। उहू माँ हरे, जेकर तीर म जाए ले सब परेशानी भगा जाथे, जेकर साया म जाए ले ममता के भाव जग जाथे। उ ऐसे माता रिहिस, जेन ह सब ला अपन लइका जैसे समझिस, दूसर के दुख पीरा ला अपन दुख पीरा मानिस। जय जोहार, मैं देवयानी साहू, आप जम्मो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 5 म। अउ आज जेकर बारे में हम गोठियावत हन, वो हे छत्तीसगढ़ के सबसे पहिली महिला सांसद मिनी माता जी। मिनी माता जी के जन्म 13 मार्च 1913 में असम के दौल गांव म होए रहिस हे। मिनी माता जी के बापूजी के नाम महंत बुढ़ारी दास अउ महतारी के नाम देवमती बाई रहिस हे। मिनी माता जी के नान्हेपन के नाम रहिस हे मीनाक्षी देवी जी। असम में 7वीं कक्षा तक पढ़ाई करिस हे अउ मिनी माता जी ला हिंदी, अंग्रेजी, बंगला, असामी अउ छत्तीसगढ़ी भाषा के अच्छा ज्ञान रहिस हे। मिनी माता जी के पुरखा छत्तीसगढ़ ले रहिस हे। 1920 म स्वदेशी आंदोलन चलत रहिस हे अउ तब मिनी माता जी हा लइकापन में स्वदेशी वस्तु ला अपनाइस हे अउ विदेशी वस्तु ला होली बारिस हे। कुछ बछर के बाद सतनामी पंथ के गुरु, गुरु अगमदास जी अपन धर्म प्रचार बर असम गिस हे अउ उहाँ मिनी माता जी के परिवार म रुकिस हे। उहाँ गुरु अगमदास जी हा मिनी माता जी के महतारी के आगू म अपन बात रखिस हे अउ ओ बात रहिस हे मिनी माता जी के संग बिहाव करे के। मिनी माता जी के महतारी देवमती जी हा अपन बेटी के बिहाव गुरु अगमदास जी ले कराइस हे अउ अपन बेटी ला पूरा श्रद्धा ले विदा करिस हे। अउ बिहाव के बाद मीनाक्षी देवी जी हा मिनी माता बन गिस अउ बहू बन के आइस हे छत्तीसगढ़ म। गुरु अगमदास जी हा राष्ट्रीय आंदोलन में सक्रिय रहिस हे अउ ओकर रायपुर के घर हा सत्याग्रही मन के घर बन गे रहिस हे। पंडित सुंदरलाल शर्मा, डॉक्टर राधा बाई, डॉक्टर खूबचंद बघेल, ठाकुर प्यारे सिंह, इकर मन के अवई जवई लगे रहिस हे। अगमदास गुरु जी के सेती पूरा सतनामी समाज हा राष्ट्रीय आंदोलन म भाग ले रहिस हे। मिनी माता सब बर महतारी समान रहिस हे। ओहा सबर दिन ओकर मन के मदद करिस हे, जेकर कोई नइ रहिस हे। अउ जेन मन मदद मांगे बर जाए, बहुत झन मन यहू कहे कि जेहा जनम देथे, फकत उही भर माँ नो हे, उहू माँ हरे, जेकर तीर म जाए ले सब परेशानी भगा जाथे। अउ मिनी माता जी ला देख के सबके मन म शांति के भाव आ जाथे। अइसे रहिस हे मिनी माता जी हा। 1951 में गुरु अगमदास जी के निधन हो जाथे अउ ओकर बाद सफा जिम्मेदारी मिनी माता जी के ऊपर आ जाथे। अउ तब ओकर बेटा विजय कुमार हा बिकट छोटे रहिस हे। अउ फेर सन 1952 में मिनी माता जी हा छत्तीसगढ़ के पहिली महिला सांसद बनिस हे अउ नारी शिक्षा बर बिकट बूता करिन हे। ओ हा सब ला कहे अपन बेटी मन ला पढ़ाए बर, अउ बहुत अकन बेटी मन ला अपन तीर में रख के पढ़ाइस घलोक हे। जिकर मन म उच्च शिक्षा के ललक रहिस हे, ओकर मन बर उच्च शिक्षा के बंदोबस्त करिस हे, जेमा आज बहुत झन हा डॉक्टर, इंजीनियर, न्यायाधीश बने हवे। सांसद बने के बाद देश भर में बहुत अकन काम करे हे अउ समाज में छुआछूत ला हटाए बर अतेक काम करिस कि मिनी माता जी हा सब बर मसीहा बन गे। जौन बेरा म मिनी माता जी हा सांसद रहिस हे, ओ बेरा म मिनी माता जी के दिल्ली के घर हा धर्मशाला जैसे रहिस हे। छत्तीसगढ़ के मनखे मन जब दिल्ली जाए, त मिनी माता जी हा छत्तीसगढ़िया मन के रहे खाए के व्यवस्था ला अपन घर में करे। जाड़ के दिन म ओहा ये ध्यान रखे कि कहूँ कर कोई मनखे जाड़ तो नइ मरत हे। जेन मन हा जाड़ के दिन में बिन कंबल के सोए रहे, ओ मन ला कंबल देवय। एक बेर एक मनखे हा जाड़ मरत रहिस अउ मिनी माता करा कंबल सिरा गे रहिस। त मिनी माता अपन जे कंबल ला ओढ़े, ते कंबल ला ओ मनखे ला दे दिस अउ अपन हा गोरसी ला सुलगा के अपन खटिया के तरी म रख के सुत गे। गोरसी के गुंगवा हा पूरा कुरिया में भर गे अउ गुंगवा के सेती मिनी माता जी हा बेसुध हो गे रहिस हे। बड़ दिन ले इलाज चलिस, तब ओकर तबीयत ठीक होइस हे। मिनी माता जी हा सबो धरम बर समान भाव रखत रहिस हे अउ छत्तीसगढ़ राज्य आंदोलन म शुरू ले सक्रिय रहिस हे। मिनी माता जी चार बार सांसद रह के ऐतिहासिक बूता करिस। छुआछूत निवारण कानून पास, हसदो महानदी परियोजना, भिलाई संयंत्र इस्पात स्थापना, छत्तीसगढ़ मजदूर संघ स्थापना, दहेज निवारण कानून, छत्तीसगढ़ कल्याण समिति गठन, मिनीमाता बोंगो बांध निर्माण प्रस्ताव, अइसे अब्बड़ अकन परियोजना अउ बुता ला सफल करिस। एक दिन जब मिनी माता जी भोपाल में रिहिस, तब ओकर अचानक दिल्ली बुलावा आइस, अउ तब हवाई जहाज के सबो टिकट बुक हो गे रिहिस। तब ओ बेरा के मध्य प्रदेश सरकार म मंत्री रिहिस श्री बिसाहू दास महंत जी। महंत जी ले कहिस कि मोला दिल्ली जाना जरूरी हे दाऊ जी, अपन टिकट ला मोला दे दो। अउ फिर हवाई जहाज हा भोपाल ले दिल्ली जाए बर उड़ान तो भरिस, फेर दिल्ली नइ पहुंचिस। दिल्ली के तीर म हवाई जहाज के दुर्घटना हो गिस, जेमा मिनी माता जी हा बैठे रिहिस हे। ओ दिन रिहिस हे 11 अगस्त 1972। ओ दिन जम्मो छत्तीसगढ़िया बिन महतारी के लइका बरोबर हो गे। सन 1952 से 72 तक चार बार सांसद बनिस। सारंगढ़, जांजगीर अउ महासमुंद के प्रतिनिधित्व करिस। अगम धाम म मिनी माता जी के समाधि देखे जा सकथे। संगवारी हो, यही रिहिस हे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े हस्ती के हमर डहार ले छोटे से परिचय। संगवारी हो, छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 4 म एक सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर पास बिक्कट अकन जवाब आइस हे अउ लकी ड्रॉ के माध्यम से एक नाम निकले हे अउ ऊ नाम हे रितेश कुमार। तो रितेश कुमार जी, आप ला बहुत बहुत बधाई। अउ आज के हमर सवाल हे कि मिनी माता जी के बिहाव काकर संग होए रिहिस हे? अउ आप मन एकर जवाब हमर गोठ के यूट्यूब चैनल अउ हमर गोठ के फेसबुक पेज में कमेंट करके दे सकथो। हम भाग 6 लेके फेर आबो। आज बर अतकेच, हमला देवो विदा। जय जोहार।